परचा हुया और अनेक महिमा करी है बाबे री। दाबो, दाबो, है जठी। साच बराबर तप नहीं, और झूठ बराबर पाप। ज्यांके हिड़दा साच है प्रभु, वांके हिड़दे आप। तो जिकी टेम रे मांयने लाखू नांव रो बिणजारो और अठीने रुणिचे मांयकर बाळकपण बरपणो लेर आवतो। एक दिन बाबा रामदेव जी महाराज और लाखू बिणजारे ने आडा फिरपणा और पूछे, देखे ईरे भाई मन में सच्चाई कितनी के। जणे लाखू बिणजारो हमेशा ही रामदेव रे मांयकर निकलतो, बाकी कदी बठे प्रसादी नहीं करतो, ही तो ही निकल जावतो। एक दिन बाबा रामदेव जी महाराज और बीरमदेव जी खेलता खेलता, जणे लाखू बिणजारो बठूं मिश्री री बाळद बरपणो और लेर आवतो। वे टेम में बाबा रामदेव जी महाराज लाखू बिणजारे आडा फिरे और पूछे लाखू बिणजारे ने, बिणजारा तेरी हाची बात है जकी बता दे। तो कांई तो बाबा रामदेव जी महाराज लाखे ने पूछे, और कांई लाखो हुणे और कांई हमारी बैठी राम सभा हुणे। ओ बिणजारा रे, बिणजारा वो, ए साचो रे बोल, ए बाळद खोल, ए कांई भर लायो रे बिणजारा रे, रे बिणजारा वो, साचो बोल, बाळद खोल, कांई भर लायो रे। घणी रे दूर से आयो दीखे, साची बात बता। घणी रे दूर से आयो दीखे, साची बात बताए। घणी रे दूर से आयो दीखे, साची बात बताए, कांई भर लायो रे बिणजारा रे जी, बिणजारा वो, साचो बोल, बाळद खोल, कांई भर लायो रे। घणी रे दूर से आयो दीखे, साची बात बताए, कांई भर लायो रे। बोलो बाबा रामदेव जी महाराज की, द्वारकाधीश भगवान की जय हो। हाँ, के जयकारो हर्ष लड़े। हर्ष लो, हर्ष लो, कांई कोन, कांई थापा मुकी पांती आए। अढ़ाई आए, और की कोन। तो वे टेम में बाबा रामदेव जी महाराज के रे बिणजारा, हाचो बोल रा, थारी बाळद खोल। कांई बर लायो ई बाळद रे मांयने? अबे बिणजारे रे हुण्योड़ी होती बात के ई रुणेचे रे मांयने रामदेव जी महाराज एक सिद्धि पुरुष है और तपधारी पीर प्रगट हुया है। ए कोनी जे आपां हाची बात बता दे जण तो कोई आ बाळद तो अठी खाली कर दे और दूजी बर लियां तू। तो अने ठा तो पड़े कोनी, आपां हळाहळ हिरका दो तो कांई हुवे। बाबा रामदेव जी महाराज के भाई तू किलो-2 किलोमीटर तो आयो कोनी, थने ही पसीनो आवड़ो और बळद ही खासा फूंकीजोड़ो है। अर भाईड़ा तू आयो तो काफी दूर हूं है। जणे अरे बिणजारा, साचो बोल रा, थारी बाळद खोल, कांई बर लेर आयो है? घणी दूर से आयो दिखे, भाई तू किलो-2 किलोमीटर हूं तो आयो कोनी, काफी दूर हूं आयो दिखे है, अर बातड़ी है जकी हाची बता दे। बिणजारे मन में विचार करियो, गोळिया हाची बात बता देवां नी, जणे ए सिद्धि पुरुष प्रगटोड़ा है, अर कई भाई आ चीज है जकी तो खाली कर दे, तू और भर ला। जणे कांई तो बिणजारो बाबा रामदेव जी महाराज आगे झूठ बोले, अर कांई बाबा रामदेव जी महाराज हुणे और कांई बात बणे। हे सांभळ सेवो चाल्यो अन्नदाता। बळद भरियो लूण रे। हे सांभळ सेवो चाल्यो अन्नदाता, बळद भरियो लूण, कांई बर लायो रे। सांभळ सेवो चाल्यो अन्नदाता, बळद भरियो लूण। हे लूण बेचने टाबर पाळूं, लूण बेचने बाळक पाळूं, पूरी करूं म्हारी जूण, कांई बर लायो रे या। ए पूरी करां म्हारी जूण, कांई बर लायो रे। ओ राम सा। घणी रे दूर से आयो दिखे वो। घणी रे दूर से आयो दिखे, साची बात बताए, कांई बर लायो, हे। बोलो सायर रे लाल की जय हो। द्वारका रे नाथ की जय हो। मां सता दादा रेडंग जी महाराज की जय हो। वे टेम में लाखो बिणजारो बाबा रामदेव जी महाराज ने कहे के ए बाबा, ई सांभर आळी झील हूं आयो, सांभर से चाल्यो अन्नदाता, बाळद भरियो लूण। हे भगवान, ई सांभर आळी झील हूं आयो और नमक रा कट्टा भर्योड़ा म्हारे कने। और बापजी, ओ नमक है जको बेच परो म्हारा टाबर पाळूं, म्हारी पेट की ओदर पूरणा करूं। कांई ठा कोनी, आनंद कणई आज की भरोसो कोनी है। अबे बाबा रामदेव जी महाराज मन में विचार करे रे, बेटी रा बाप क्या हळाहळ हिरकावे। और मने तो आ भाई थारी मिश्री राखणी कोनी, तू थारी मजूरी कर। बाकी झूठ क्यां बोले? लाखू बिणजारो के बाबा, ई सांभर आळी झील हूं आयो और नमक भर्योड़ो बेच पणो, रिपियो 2 रिपियो हुवे जणे म्हारे घरे आटो पापड़ तो करूं बाबा, और नहीं हुवे तो थे खोलर देख लो। बाबो के तू भाई झूठ थोड़ो ही बोले, भगवान तने मिनख देह दी है और तू झूठ थोड़ो ही बोले, बात तो हाची है। बाकी बिणजारा, आ बात तू कहे बाकी सही है, बाकी एक बात हूं ई केवूं, ई बात ने गिण पणी थूं ई गांठ बांध ले। बाकी बा बात बाबा रामदेव जी महाराज लाखू बिणजारे ने कही तो बा खाली लाखू बिणजारे वास्ते कोनी, आपां रे वास्ते भी है। तो कांई तो लाखू बिणजारे ने बाबा रामदेव जी महाराज के, और कांई लाखू बिणजारो हुणे, और कांई लाखे रा कान टूटे बठूं और कांई बात बणे। बाबा रामदेव जी महाराज के बिणजारे ने, ये सदा रे साच में बरकत होसी रे। ये सदा रे साच में बरकत होसी, नहीं रे झूठ में सारे कांई बरलायो रे। सदा रे साच में बरकत होसी वो। जैसी थारी भावना रे वो। जैसी थारी भावना रे, वैसो ही फल पाय, कांई बरलायो रे, बिणजारा रे, यो बिणजारा रे, साचो बोल, बाळद खोल, कांई बरलायो रे। और आज रो जागरण लाग रियो है। एक शाम मासदा दादा रिड़क जी महाराज रे नाम जागरण लाग रियो गजसुख देसर नया गांव सिसोदिया आळे रे मायने। और बाबा रामदेव जी महाराज री जूनी धाम रे ऊपर और आज साउंड री बड़ी अच्छी व्यवस्था करी है। गुरु गोसाई डीजे साउंड धोरा धाम थड़ांजू ऑपरेटिंग करता कालूराम जी और अठीने ऑर्गन पर साथ दिया है जगदीश जी शिला, गांव शिला निवासी और आज रा मुख्य गायक कलाकार रामनिवास जी गरवा, गांव निवासी थड़ांजू और अठीने ढोलक पर साथ दिया है कालूराम जी, गांव निवासी थड़ांजू और जिंदा में और साथ निभावे मुकेश जी थड़ांजू निवासी और गांव रा मुख्य आदमी हुणे रामलाल जी और बाकी गांव रा सगळा ही हागे शंकर जी और म्हारी तो बाबे रे चरणां में हाजरी है। घणी रे दूर से आयो दीखे, साची बात बताए, कांई बरलायो रे, बिणजारा रे, यो बिणजारा रे, साचो बोल, बाळद खोल, कांई बरलायो रे। बाबा रामदेव जी महाराज की। वठे में बाबा रामदेव जी महाराज बिणजारे ने के, भाई बिणजारा, तू कई सांभर आळी झील ऊं आयो और नमक भर लेर आयो। घोळिया, कांई बात कोनी, नमक भर लेर आयो है। बाकी एक बात है नी बिणजारा, आज ही कान खोल र हुण ले भाई, गिण र गांठ बांध ले थारी। बाबा रामदेव जी महाराज बिणजारे ने के सदा साच में बरकत होसी। भाई बिणजारा, जितो ही तू हाचो बोली, जितो ही थारे बरकत हुई, बाकी झूठ भलाई कितो ही बोल, बरकत कोनी हुवे नी। सदा साच में बरकत होसी, नहीं झूठ में सार। भाई घणो रो सार तो है कोनी। अर जे पांच चार बार बोले तो कांई कोनी, फर्क कांई को पड़े, बाकी वो थारे ही आडो आणो है। सार आळी बात कोनी भाईड़ा। सदा साच में बरकत होसी, नहीं झूठ में सार। और जेड़ी थारी भावना है, बेड़ो फळ पाई गिंवार। हूँ तो तने घणो कांई कऊं कोनी भाई, हाच बोल और भलाई झूठ बोल। बाकी जितो झूठ बोली जितो थारे ही घाटो है, म्हारे तो कांई कोनी। सदा साच में बरकत होसी, नहीं झूठ में सार। और जेड़ी थारी भावना रे बेड़ो ही फळ पाई भाई। अबे बिणजारो बठूं हाथा जोड़ी कर पणो और छुटापो कर रवाना हुवे। और काफी दूर बे पणो और मन में विचार करे, भाई इतनी जे तो रुणिचे में खोटी गया। और अबे भाई भूखड़ी लागोड़ी है कांई, और रोटी बणा लेवां, और थाकेलो आवड़ो खासा। मिश्री चूरमे में रळा पणो और क्यां पहला बडेरा आदमी कठी जावता तो आपरो आटे रो हाजन जेड़ो होतो जेड़ो हागे लेर जावता। क्यां अणे तो होटलां रो और घणी लियाव खनी बणोड़ी है जना। ढळती मांजल हेर पछे। बडेरा आदमी कठी जावता नी, तो आपरो हाजन जेड़ो होतो जेड़ो खने लेर जावता। और कहता डांग माथे डेरा, बे आपणा बडेरा। बाकी बा मर्यादा तो है कोनी, बाकी ठीक है, मैं हालां रे हां है। कुरचणियो केड़ो हुवे, खिल्ली केड़ी हुवे। पूछ लो होणाला मां जेड़ा ने जका पूछ लो, कांई चीज हुवे बाकी। ठीक ही है, हमें धाको दिखाणो रियो, बाकी बा बात तो है कोनी। बाकी रामलाल जी रे कई बूढ़िया बैठा है जणे वा। तो बिणजारो बठूं रवाना हुवे और 5-4 किलोमीटर आगे बे पणो और कांई तो रसोई की तैयारी करे और कांई बठूं चूरमो बणावे और मिश्री रळा पणी रे मुरियो लेवे जके रे मने तिलक भी दिसे लाखो बिणजारे ने। घुमा लो, घुमा लो। ए बाळद खोली मिसरी घोली वो, करी रसोई त्यार। बाळद खोली मिसरी घोली, करी रसोई त्यार। ए जीम्यो जदे बिने खारी लागी, चाखी जदे बिने खारी लागी, मिसरी रो होये गयो खार, कांई पर लायो रे। रो होय गयो लूण, काई बरलायो रे। बिणजारा रे, रे बिणजारा वो, साचो बोल, बाण खोल, काई बरलायो रे। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय जयकार, जय जयकार। ओ, जय हो, जय हो। बिणजारो रवाना उपड़ो और बळद खोली, मिश्री घोळी, करी रसोई त्यार। बाबे रे बीड़ियां उतर गई, बीड़ियां लाओ कनी मोटियां, काई करो थे? बाजरा होगरा बणापणो और देसी घी रे मांयने चूरमो करे, विचार करे, लूखी तो काई खावां, हाव फीकी तो काई खावां, बाकी मिश्री ले रया, मिश्री रळाला मांयने थोड़ी। अबे जाई मूण मूं मिश्री नाखे और एक मुरियो ले, एकदम अब वो नमक हो। बाबा रामदेव जी महाराज कियो, भाई थारी भावना है, जेड़ो थारे फळ हुजी। जणे मिश्री रो धोबो बरपणो, चूरमे में रळापणो, और एक मुरियो लेवे वेटे में बिणजारे रा कान हाथ में आ जे। गोलियां आज चूक होगी जके रे मांयने कोई फरक नहीं है। अबे बठूं काई करे बिणजारो, हुण्योड़ी होती भाई के रामदेव जी महाराज पीर प्रगटोड़ा है, हो सके बे ई नहीं आ मने पूछ्यो जका। अबे बडेरा आदमी केवता नी भाई, कोई कठी चूक उड़ी है तो भाई बठे जापणो और तू नाक निवाण कर ले, तने हात गुना माफ कर देई। अबे बिणजारो बठे बळद ने बठे छोड़पणो और हागी पगां पाछो रवाना वे। और काई तो वो आपरो पोतियो जको बाबे रे चरणां में नाखे और निवाण करे और काई बात बणे। अठीने बाबा रामदेव जी महाराज ने ठाओ वो नाठ्यो बिलगो, अठी आयो और कठी पहुंचा नी। क्यां बर तो लायो मिश्री, भाव मिश्री रा करी, नमक कुण बाप लेई हुए रो। हो पग रे पागड़ी नाख बिणजारो, लंबा जोड़े हाथ। ए पग रे पागड़ी नाख बिणजारो, लंबा जोड़े हाथ। ए अब के गळती हो गई रे बाबा, दशा दुर्बल री देख। आई। हे पग रे पागड़ी नाख बिणजारो रे। अब के गळती हो गई रे, अब के गळती हो गई रे बाबा, दशा दुर्बल री देख, काई बरलायो रे। बोलो बाबा रामदेव जी महाराज की। ये बात है, कोर्ट में ज्यादा चली। पागड़ी जकी पगां रे मांय नाखे और बाबा रामदेव जी महाराज रे आगे हाथ जोड़े। पगां पागड़ी नाख बिणजारो रूणो माथो टेक, अबके गलती हो गई बाबा, दशा दुर्बल री देख। बोले बाबा, गलती होणी जकी तो होगी बाबा, घणो ही झूठ बोलियो, मने ठा नहीं होतो। पण बाबा अबे माफ करो, तो आप बेड़िया नहीं जणा बाबा टाबर रुळजी और म्हारो परिवार कुटुंब पूरो रुळजी। मिश्री रा भाव कर मिश्री ले रह्यो वो नमक हो गयो बाबा। अबे बाबा रामदेव जी महाराज के भाई, मैं थने कियो नी सदा साथ में बरकत हुई। के बाबा मैं तो डरते बोल दियो, मैं देखियो केड़ा बना प्रगट हुया है और म्हारो रोजगार है जको बंद हुजी बापजी, डरतो कही दियो मैं। तो बाबा रामदेव जी महाराज के भाई बिणजारा, जकी बाळद खोली है थे, जकी बोरी खोली है, बो तो भाई नमक ही रही। और जकी नहीं खोली है, बीऊं तेरे दिन दूणो रात चौगणी हुजी भाई। जकी खोली है जको नमक रही, बीरो तने मुनाफा मिल जाई दूजोड़े बोरे में। ओ खुल गयो बोरो और चाय वालो बंडल है। धंधा तो और ही घणा ही है पछे। तो वे टेम में बिणजारे ने बाबा रामदेव जी महाराज माफी देवे और बीकानेर जिले रे मांयने जैमलसर गांव है और जैमलसर गांव का पन्नालाल जी प्रेमी मेघवाल बाबे री बहुत ही साइला कथी और बाबा रामदेव जी महाराज रा बहुत ही ऐतिहासिक भजन कथिया पाठवी। और लास्ट रे मांयने पन्नालाल जी प्रेमी कांई तो ही साइल को कथन करे और कांई लिखे और कांई बात बणे। कालू जी। बहुत ही दुख रे यार, जगदे। हो म्हे गलती रा पुतला रे बाबा, ओ गण भरी आय अपार। म्हे गलती रा पुतला रे बाबा, ओ गण भरी आय अपार। पन्ना रे लाल पर कृपा करे जो, हे तन रा भरतार, कांई बरलायो रे। पन्ना रे लाल पर कृपा करे जो, हे तन रा भरतार, कांई बरलायो रे। पन्ना रे लाल पर कृपा करे जो, हे तन रा भरतार। पन्ना रे लाल पर कृपा करे जो, हे तन रा भरतार, कांई बरलायो रे बिणजारा रे जो, बिणजारा रे, साचो बोल, बाळद खोल, बाळद खोल, कांई बरलायो, कांई बरलायो रे। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। मैं आ गयो।